त संगवारी हो, हमन ह पहुंच गए हन, अउ देख सकत हव, मैं हूँ अभी रोशनी के किचन में। अउ ये देखो राधा बहिनी, मैं जानत नहीं रहूँ कि राधा बहिनी आहे कहिके, अचानक से सामने वैसे। ये देखो, बहुत अच्छा लगत हे। अउ ये किचन बहुत ही सुंदर किचन हे रोशनी के। अउ वैसे तो मैं हा वीडियो में देख चुके हूँ, बहुत ही प्यारा किचन हे, देखो आप मन हा। त चलो फिर चलथन, है ना? चलथन, है ना राधा? चलो। रोशनी कुछ बोल बहिनी। जब तक हाँ, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आज मोर बेबी बर्थडे, सब झन आए हे, दीदी भैया मन ह, इतना ज्यादा खुशी होथे। अभी चलो फिर चलथन होटल में, दिखाबो आप मन ला बर्थडे के। हाँ, ले भैया बोल, राजन भैया, तहूँ कुछ बोल। जय जोहार। बहुत अच्छा लगत हे, ममता दीदी हमर घर में आए हे त। हाँ। अउ बहुत, मतलब, हमर मन के ख्वाहिश रहिस हे कि दीदी हमर घर मिले के। आज वो ख्वाहिश हमर पूरा हो गई। तो अभी हमन जात हन पार्टी मनाए बर, तो उहाँ मुलाकात करबो। मम्मी, कहाँ चल दिस? ले आबो अन बोलो। ले मम्मी बोलथे, बोल, मम्मी बोलथे, बने। जय जोहार संगवारी हो, अभी पार्टी मनाए जात हन, सब झन चलो साथ में। त संगवारी हो, हमन जात हन रसोई रेस्टोरेंट। अउ ये देखो, बस पहुंच गए हन, घर से बहुत ही कम दूरी में ये जो रेस्टोरेंट है, वो ह हवय। त यही पार्टी जो है ऑर्गेनाइज करे गए संगवारी हो। त चलो चलथन अंदर। बहुत ही सुंदर परिवार देख सकथव आप मन हा। रोशनी अउ भैया, संगे म मम्मी पापा, रोशनी के मम्मी, भैया, पापा, सब कोई। त देख सकथव संगवारी हो, बहुत ही सुंदर रसोई रेस्टोरेंट हे, जो कि बेमेतरा म उपलब्ध हे। मोला तो यहाँ आके बहुत ज़्यादा खुशी होइस हे, काबर कि एकदम मन ला लुभाए लुभाए वाली चीज़ यहाँ उपलब्ध रहिस हे। जैसे कि हो गए एकदम ग्रीन ग्रीन घास, जी हाँ संगवारी हो, कांदे ला देख के हमर मन तो खुश हो जाथे ना, बिल्कुल वैसे ही यहाँ जो घास उगे रहिस ना, बहुत ही अच्छा लगत रहिस। संगे संग म ये देख सकथव आप मन ह, गमला उमला जो रखा हे, जो कि बहुत ही आकर्षित करत रहिस हे। आज है रिया बेबी के जन्मदिन, त रिया बेबी के पोस्टर जो है बड़े बड़े हर जगह जो है लगाए गे रहिस हे, वो ह अउ ज़्यादा सुंदर लगत रहिस हे। काबर कि आप मन ला तो पता है, वैसे भी बहुत क्यूट से डॉल है रिया ह, है ना। त देख सकथव आप मन ह, आगे मैं आप मन ला दिखाहूँ कतना सारा जो है बेबी के पोस्टर लगे रहिस हवे, अउ बहुत ही सुंदर लगत रहिस हे। त ये जो पूरा रसोई रेस्टोरेंट है, ओला बुक करे रहिस संगवारी हो। त आज काकरो जो है ऑर्डर नहीं है, कुछ भी नहीं है, पूरा बुक है। अउ आज से नहीं, 3 दिन शायद पहली से बुक है। तब सोच सकथव, खर्च भी बहुत ज़्यादा भैया ला पड़िस होही। अउ हमर मन बर अतना जो है खर्च करिस, अतना जो है अपन समय ल दिस, ये बहुत बड़ी बात है। त बहुत बहुत धन्यवाद भैया, राजन भैया, है ना। त ये देख सकथव आप मन ह, सब भैया मन ला, सीजी के पारस, बाद में मैं आप मन ला अलग से मिलाहूँ, है ना। ओकर सेती आज मैं सिर्फ बर्थडे जो सेलिब्रेशन है, काबर कि ऐसे करत करत ना फिर ये वीडियो आए म देरी हो जाही करके मैं ह केहेंव कि पहली एला डाल देथंव, ओकर बाद जेन जेन हमन ह यूट्यूबर ब्लॉगर मन से मिले ना, ओकर अलग से एक पार्ट्स मैं ह बनाहूँ। त ए देखव आप मन ह, ये बढ़िया से हरा हरा घास अउ बढ़िया गार्डन, गार्डन म ही पार्टी के जो है पूरा ये रहिस हवे, मतलब केक वेक काटे के बाद बाहर निकल के बैठबो ऐसे करके, पर अंदर में ही सब कुछ जो है कर लेन, काबर कि बारिश हो गए रहिस हवे एकर सेती। त ये देखो रिया बेबी, ओकर मम्मी पापा, दादी दादू सब कोई आवत हवे, है ना। अउ ओकर नाना भी ये पीछे म जो ब्लू शर्ट में हे, अउ ओकर नानी ऑरेंज साड़ी में। त चलो फिर एंटर होथन अउ देखथन का हवे, मतलब कैसे सजा हे, कैसे का करे, सब चीज ला आप मन ला देखे बर मिलही। त रिया बेबी के बहुत ही धमाकेदार एंट्री हे, संगे संग म बहुत ही बढ़िया से ओकर स्वागत भी हे। त देख सकथव आप मन ह, एकदम फुल सजाए गे हे, जेमे रिया बेबी चलते हुए जाही अपन स्थान में, जेकरा केक वेक कटिंग होही ओकरा। अउ ये देखव आप मन ह, सब कोई, हमन तो पीछे म हन, शायद ये वीडियो ल कोन बना दिस, मोला ध्यान नहीं हे, शायद मैं ह अपन देवर ला दे दे रहूं, ऐसे लगथे, है ना। त ये देखव, त हमन आगे हन अंदर, एंटर हो चुके हन। बहुत ही सुंदर देख सकथव सजाए गे हे गुब्बारा से, अउ बहुत ही अच्छा लगत हे देख के। अउ सब कोई आगे हे, त चलो फिर अपन अपन स्थान जो है ग्रहण कर लेथन। अउ ये देखो, मैं थोड़ा से सामने से लेके कोशिश करे हूँ। ये देखो भैया मन ला, तो जैसे आहन हमन ह एकदम मस्त ठंडा ठंडा से ड्रिंक आ गे, देख सकथव आप मन ह, जो पिए में बहुत ज़्यादा मजा आ गे, बहुत ही अच्छा टेस्ट रहिस हवे। अउ सब कोई एकदम अच्छा से पीस संगवारी हो, बहुत ही अच्छा लगत रहिस हवे, सबके फ्लेवर अलग-अलग रहिस हवे। त ये देखो आप मन ह सामने के सजावट ला, काव्या के कपड़ा मैं चेंज कर दे रहे हूँ गाड़ी में ही, काबर कि चाय ला गिरा डर रहिस ओहा अपन ड्रेस में, तेकर सेती एक ठोक लेके आए रहे हूँ मैं ह, अगर लगही त चेंज कर दूँ कहिके। त एकरा सब कोई ह पी लेथे, अउ ओकर बाद फिर एकरा देख सकथव आप। त रिया बेबी के थोड़ा से शूट होवत हे वीडियो, ओकर जो कैमरामैन हे वो शूट करत हे, त ओकर लिए अच्छा अच्छा जो है पोज अउ थोड़ा से अच्छा वीडियो जो ला शॉर्ट में अउ अच्छा से जो वीडियो में एडिट करके डालही, एकर वजह से। त अभी ये सब चीज़ होत हे। अउ आप मन ला बता दौं, आज जो है आने वाला है, भैया बुलाए हे एमएलए ला, अपन बेमेतरा के विधायक भैया ला, तो वो भी आने वाला है। त अब देखथन, बहुत ज़्यादा एक्साइटमेंट है, बहुत ज़्यादा खुशी है। त चलो फिर रिया बेबी के पहली शूटिंग ला आप मन देख सकत हव और रोशनी ला भी देखव, एकदम मम्मा बेटा एकदम सेम सेम पहिने हे, बहुत ही अच्छा लगत हे। त ये देखो संगवारी हो, हमर भैया मन ला, जो कि शायद परिचय के मोहताज नहीं हे, सब कोई आप मन हा जानथव। अउ बहुत अच्छा अच्छा काम करत हवे, हमर छत्तीसगढ़ आगे बढ़ाए म बहुत ज़्यादा जो है योगदान देथे। त सब भैया मन से जो है वीडियो में देखे के बाद जब मैं फेस टू फेस मिलेंव ना, मोर खुशी के ठिकाना नहीं रहिस हवे। अउ अगर आप मन नहीं जानत हो, त मैं ह सबके नाम ला डिस्क्रिप्शन में दे के कोशिश करहूँ, आप मन वहाँ से भी चेकआउट कर सकत हव। त ए करा जो हमर भैया हे, है ना, वशु भैया, ओकर जो बात ला सुन सुन के ना एकदम मैं तो खुश हो गए रहेंव। अउ फुल कॉमेडी रहिस हवे। अउ मैं सोचत रहेंव मैं जाके का बोलहूँ, पर भैया से जब मिलेंव ना, त एकदम अपनत्व लगिस हे। अउ ठीक है, बोल रहेंव मैं हा, है ना, ताकि आप मन देखो कि मैं का बोले हूँ तेला। चलो फिर आप मन सुनो। वाला छत्तीसगढ़ी में बोल के बताता हूँ, वो सब बहुत अच्छा लगथे। और आपके चैनल के सब्सक्राइबर जो है 80,000 पार कर चुके हैं दीदी, और हम चाहबो कि जल्दी 1 लाख पूरा होए और आपके पास भी सिल्वर प्ले बटन आए। तो आज का नाम दीदी? आज भैया मन जो बनाए हे ना, ओला खाबो कहाथे, लेकिन हमन एक ठो चूल्हा मंगाबो कहाथे इही जगह, और बना के देखाही कहाथे, कैसे कैसे बनाथे। नहीं तो आपके भी एक्सपीरियंस जानना चाहबो दीदी कि आप कैसे सोचे हो, आप कैसे कैसे आपके दिमाग में आइसे कि छत्तीसगढ़ी में बोल के व्यंजन बना के मैं दिखाऊं, और आप ला लगा कि इसकी मोरी वीडियो चलही करके? कभू नहीं सोचे रहेंव कि इतना अच्छा चलही ये। हाँ, 2 साल तक मैं यहाँ संघर्ष करे हूँ यूट्यूब के, 2018 से मैं अपन यूट्यूब चैनल चालू करे हूँ। 2 साल तक मैं यूट्यूब में संघर्ष करे हूँ, पर कोई खास रिस्पॉन्स नहीं मिले। ओकर बाद फिर अचानक से मोला लगिस हे कि काबर ना हमन अपन बोली भाखा में वीडियो बनाया जाए, एकर से हो सकथे है बाहर से नहीं, हमर छत्तीसगढ़ के भाई बहिनी मन पसंद करही या छत्तीसगढ़ में हमला भी उपलब्धि मिल सकथे। और वो एकदम सच है, वैसे जैसे मैं एक वीडियो छत्तीसगढ़ी में डाले हूँ, बहुत अच्छा खासा रिस्पॉन्स मिले। ओकर बाद में हम पूरा वीडियो जो है अभी तक छत्तीसगढ़ी में बनात हूँ और हमेशा छत्तीसगढ़ी में ही बनाहूँ। जैसे कि आप मन ला पता होही, मोर दो दो चैनल है, एक ब्लॉग के चैनल है सीजी होम ममता और सीजी ब्लॉगर ममता, वो रेसिपी के चैनल है। तो बस 3 साल की जर्नी है, जेमे 2 साल छोड़ के 1 साल में भरपूर संघर्ष करे हूँ, मेहनत करे हूँ छत्तीसगढ़ी में, और वो उपलब्धि भी मिलिस हे। बहुत बहुत धन्यवाद, आज ये जगह मिलिस हे राजू भैया के द्वारा और रोशनी बहनी के द्वारा, बहुत ज़्यादा खुशी होथे आके, और आए के कोई प्लान नहीं रहिस मोर। बहुत बहुत धन्यवाद दीदी, आप अपन कीमती समय निकाल के आए हो। और त जैसे ही मैं ह थोड़ा सा स्पीच दे हूँ अउ आहूँ संगवारी हो, वैसे ही आगे हमर जो बेमेतरा के विधायक भैया हे, ओहा त देख सकथव। अउ अपन कीमती समय निकाल के आइसे, ये बहुत ज़्यादा खुशी दिस हमन ला। अउ भैया जो है बुलाइस हे अउ आइसे, ये बहुत ज़्यादा जो है मायने रखथे। त भैया के पहुँच आप मन सोच सकथव कहाँ तक के है ना, राजन भैया के। त ये देखव आप मन, आगे केक वेक कटिंग के जो है वीडियो आप मन ला मिलही, त व्लॉग में बने रहो। हमारे लिए बहुत सौभाग्य की बात है और कोई भी कार्यक्रम हम करते हैं तो उनके आगमन के बिना शुरू नहीं होता। और आप सभी लोगों को मैं यहाँ पर बताना चाहूँगा, क्योंकि ये यहाँ पर सिर्फ एक आयोजन है, ये जो है ये वीडियो के माध्यम से देश और दुनिया में सभी जगह जाएगा। तो मैं सबको बताना चाहता हूँ कि हमने एक छोटा सा प्रयास किया कि छत्तीसगढ़ के जितने भी मतलब ब्लॉगर्स हैं, आपको मैं थोड़ा सा समझाना चाहूँगा सर, क्योंकि मेरे को बहुत से लोग देखते हैं। ब्लॉगिंग का मतलब ये होता है कि अपने दिनचर्या को, अपने लाइफ स्टाइल को, या अगर हम कहीं घूमने जा रहे हैं, फिरने जा रहे हैं, तो उसको लोगों तक शेयर करें। किस तरह से हम रहते हैं, क्या खा रहे हैं, क्या पी रहे हैं, ये सारी चीज़ों को दिखाने को ही मतलब ब्लॉगिंग बोला जाता है। तो यहाँ पर वही लोग इनवाइटेड हैं जो लोग मतलब छत्तीसगढ़ी में ब्लॉग्स बनाते हैं, और मेरा उद्देश्य वही रहा था कि जितने लोग मतलब छत्तीसगढ़ी भाषा को, जैसे कि आप जानते हैं कि हमारे मुख्यमंत्री भी अभी छत्तीसगढ़ी भाषा को काफ़ी प्रमोट कर रहे हैं और चाहते हैं, और हम भी दिल से यही चाहते हैं कि छत्तीसगढ़ी जो हमारी बोली है, जो हमारी राजभाषा है, उसको आगे किस तरह से हम लोग बढ़ाएं, तो उसके लिए हम लोग भी क्रिएटर्स लगे हुए हैं। इस आयोजन में आप आए, उसके लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। यहाँ पर बहुत से ब्लॉगर्स आए हुए हैं, मैं सभी का एक एक करके नाम यहाँ पर नहीं ले सकता क्योंकि संख्या बहुत ज़्यादा है। तो सभी का बहुत बहुत धन्यवाद, जितने भी लोग आए हैं, ब्लॉग्स बनाए, हमारे बीच अभी मौजूद हैं दीपक पटेल भैया, डीके 808 अभी पधारे हैं, तो उनका बहुत बहुत स्वागत। चैनल का, जिन्होंने मतलब एक तरह से कह सकते हैं कि शुरुआत किया छत्तीसगढ़ में व्लॉग्स का और जगह जगह घूम करके उन्होंने व्लॉग्स बनाए। हमारे बीच अभी मौजूद हैं दीपक पटेल भैया, डीके 808, अभी पधारे हैं, तो उनका बहुत बहुत स्वागत इस आयोजन। और यहाँ पर मैं ममता दीदी का भी बहुत बहुत स्वागत करता हूँ, क्योंकि ममता दीदी ने सर हमारे छत्तीसगढ़ में सबसे पहले शुरुआत किया और सभी महिलाओं के लिए, जितनी छत्तीसगढ़ी महिला है उनके लिए इंस्पिरेशन है। और मतलब व्लॉगिंग करती हैं, प्लस खाना किस तरह से बनाना है, स्पेशल मतलब छत्तीसगढ़ी जो खाने होते हैं, जैसे हम लोग छत्तीसगढ़ी बहुत सारे खाने बनाते हैं ना, चीला, बरा, मुनगा, किस तरह से बनाना है पूरा छत्तीसगढ़ी अंदाज में सिखा करके और अपनी लाइफ स्टाइल को दिखा करके बहुत से महिलाओं को प्रेरित करी है। और यही वजह है कि आज बहुत सारे व्लॉगर्स यहाँ पर नजर आ रहे हैं, क्योंकि बहुत से लोग हैं जो उनको देख करके यहाँ पर आए हैं। भाई राजन देवांगन जी के नेवता में और हमर बिटिया रिया देवांगन जी के जन्मदिन के उपलक्ष्य में आप सबके बीच में आए के सौभाग्य मिलिस हे। सबले पहले मैं आदरणीय हमर राजन भाई, भाभी जी और बिटिया ला जन्मदिन, हर काम ला अच्छा बोली, लेकिन जेकर सोचे नकारात्मक है, ओकर से उम्मीद रखना मैं समझता हूँ अच्छा बात नहीं है। आप बहुत अच्छा काम करत हो, निश्चित रूप से हर व्यक्ति ला पसंद नहीं कर सको, एक आध दू झन ओमा कमी निकाले के ओमन के उद्देश्य से रहिथे, तो अइसन व्यक्ति के चिंता ना करके बढ़िया जो आप काम करत हो, कार्य में आगे बढ़त रहो। यही कामना के साथ आप ला धन्यवाद देवत अपन वाणी ला विराम देवत। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। भैया से निवेदन करूँ। त संगवारी हो, विधायक भैया बहुत बढ़िया से स्पीच दिस हे और बहुत अच्छा ओकर जो शब्द रहिस ना, वो मोला का लगिस हे कि आप सब ला जो है प्रश्न नहीं कर सको, त जे जैसे हो वैसे छोड़ दो, अपन काम में आगे बढ़ो। ये सबसे ज़्यादा अच्छा लगिस हे। त ये देख सकथो आप मन हा, ओकर मन के इस उपस्थिति में जो है केक कटिंग अब शुरू होवत हे त रिया बेबी के। एकरा देख सकथो, 3 साल के हे त तीन ठन केक, अउ केक एक से बढ़ के एक देख सकथो आप मन ह, तीनों केक ह। त एक ठो डॉल वाले हे, देख सकथो आप मन ह, एक ठन ट्रिपल लेयर वाले हे, एक ठन चॉकलेट वाले हे। त बहुत ही अच्छा जो है केक हे, तीन-तीन ठन वो भी। अउ एकरा सब कोई मिलके बढ़िया से जो है केक वेक कटिंग करत हे। त एकरा बेबी के केक कटिंग हो गे, ओकर बाद फिर सब कोई ओला दे दिही गिफ्ट संगवारी हो। त जेन जेन मन जो भी गिफ्ट लेके आए, हमन तो अतना हड़बड़ी में आहन कि हमन ह जो है अभी जाके लेके आने वाला हन, है ना। त पहिली हमन ला रहिस कि यहाँ आ जान, ओकर बाद फिर त मैं भेज देहूँ ऐसे गिफ्ट बर, अउ हमन कहेन कि हमन नहीं जात हन, मैं वीडियो बनात हूँ, लेके आ जब तक के, ऐसे कहिके तब बस ले बर गे संगवारी हो। अउ टेडी बियर ही बोले हूँ मैं, काबर के लइका मन ला टेडी बियर बहुत ज़्यादा पसंद आथे। त ये देख सकथो आप मन ह, हमर डीके भैया आ गे हे। त डीके भैया से स्पेशल मुलाकात के अलग से वीडियो आही, त मिस झन करहू आप मन ह आने वाला पार्ट्स मन ला, ठीक है ना। त संगवारी हो, एकरा केक वेक कटिंग हो गे हे, अउ ओकर बाद सब कोई केक वेक जो है खा भी डरे हे, फिर लइका मन थोड़ा बहुत डांस, नाच गाना, ये सब चीज़ भी चलत हे। त आगे जो पार्ट आही ना, ओमे आही कि कौन कौन व्लॉगर यूट्यूबर भैया मन से मिले हो, बहिनी मन से मिले हो, ओकर अउ डीके भैया से मुलाकात के एक अलग से वीडियो आही। त जरूर से आप मन हा, जेन मन सब्सक्राइब नहीं करे हो, चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, अउ वीडियो ला लाइक शेयर जरूर से करहू, ताकि हमर ये मीटअप हा हर जगह पहुँचे, अउ जब कभी भी मीटअप होए, त हमर छत्तीसगढ़ के सब भाई बहिनी मन हा एकजुट होए अउ आए। त ये देख सकत हव आप मन ह, एकरा सीजी के पारस भैया बहुत बढ़िया योगदान दिस हे, अउ रिया बेबी ला पाके बढ़िया से जो है डांस करत हे। देख सकत हव आप मन ह, अच्छा लगिस हे मिलके। बहुत दिन से पारस भैया मोला बोले रहिस हे कि कभी मीटअप रखबो, कभी मिलबो, ऐसे कहिके। त मैं कहीं आ जा नहीं पाऊँ, ऐसे करके ना मैं मना कर दे रहेंव, पर फाइनली हमन मिल गेन, त बहुत ज़्यादा खुशी होइस हे। अउ काव्या के भी बहुत अच्छा अच्छा जो है वीडियो शूट करे हे, बहुत अच्छा अच्छा शॉर्ट वीडियो बनाए हे। त चलो फिर ये पार्ट इही करा खत्म होथे, आगे आने वाला पार्ट के अगोरा में आप मन ह रहो। अउ चलो फिर मिलता हूँ आप मन से जल्दी ही नवा व्लॉग वीडियो के संग, तब तक बर नमस्कार।